तोरा बाप के फाटे छो तोरा बाप के फाटे छो डीजे मनीष रक्सौल तोरा बाप के फाटे छो मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो हम करब बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो हम करब बियाह के कोना तोहर अगुआ काटै छो सुन गोरकी गे बात ना सुन पतरकी गे ओहो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो बुझलक तोरा बाप के फाटे छो तोरा बाप के फाटे डीजे नरेश राज कठरा सिंहवाई धर्मेंद्र निर्मलिया कितना दिन जीव गोरकी बाप के तू डर से चलन के भाग जाइ छी अपना घर से अपना घर हाँ कितना दिन जीव गोरकी बाप के अपना डर से चलन के भाग जाइ छी अपना घर से तोहर माई खेलै छौ खेला तोहर भैया छाटै छो सुन गोरकी गे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो तोरा बाप के फाटे छो तोरा बाप के फाटे छो अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक हमरा नहीं डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कटे के कोदार से हमारा नहीं डर लागे गोरकी कखनो मार से तोरा पाबै खातिर कटबै कटे के कोदार से धर्मेंद्र के तोहर छोटकी बहिन दुनिया डांटै छो सुन गोरकी गे की रे सुन पतरकी गे बात ना सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के फाटै छो सुन गोरकी गे हमरा से तोरा बाप के डीजे नरेश राज कठरा मोबाइल नंबर डायल करें 93 10 62 94 34।